हेलो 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 बड़ा खुशी के बात बाकी हमने के श्री रामचंद्र के बराती आइल बनी जा। श्री रामचंद्र के एको हाल हम यहाँ जाना रौरा सब हौसत रौरा सब के दासा दे के हमर लाशा निकलता। श्री रामचंद्र के नाम ना लिए जा जय श्री रामचंद्र जी के नाम लेके मस्कती आई तो हम क्रिया धारा के कहत है गेहूं के मांस खा के कहत है कि मौग हो जाए मौग हो जाए मौग जयकार मनाओ जा कहीं कि रामचंद्र के बराती आइल बन जा। बोला बोला श्री रामचंद्र की भाई लगली हला बाकी हम मौसा नाली हले जब रामचंद्र जी अगर में गोनी है एगो दुआबा क्षेत्र से पंडित ने संस्कृत में के पातरा कैसे पढ़त है सतपुतिया में ससुर सती लौकी में लक्ष्मी जी भिंडी में बसा फिरगू बाबा बैगन में परमेश्वर जी पालकी में बस पार्वती करैली में काली जी आ गाजर में गंगा बस कटहर में कैलाशपति भतुआ में बस भागीरथी मुरई में महावीर जी आ संतोषी में है गोभी में गणेश जी। जानते बने नाच बजे में कवि लोग जुटे लो तो कवि क्या कहता ज्ञान हरपनी आपुर बाबू भर चौचौ पहिला से अपन आम के लकड़ी परास के दोना आ कवि के घर हपन सरी के लावा हम बाबा मुरी हम तुरी लियावा तीन से नून मरचा भूरी पढ़ल कनिया चिहुकल पर दिन भर रहे। अब देखिए सगरो करी दिया हमर नचो में रह गइल अच्छा नहीं के घर रहे आगे लागल जोरी गइल एक बीघा धान रोपनी बाढ़ी आई सब दही गइल आ काट कूट की हुबनी लाग रहे सब दही गइल पेड़ पर के कूड़ा में धनी रबे सब बही गइल आ मरद मेहरा में झगड़ा भइल उ नहीं हरे त के रह गइल मजबूरी में दोसर बियाह भइल उ दिन ही में उ होरी गइल। कुछ लोग गइले बन के बराती संगमा में लेके घोड़ा हाथी कल घोड़ा पर चौलस हुल्ला छोड़ के सिंहासन भगले दूल्हा हथिया देख पर चौलस भगदड़ आ गांव से समझावे खातिर अइले गो लंगड़ कहेले कि बैठी सब बना के शांति तले लंगड़ के ठोके का चारा दिया हाथ फिर भइला चाचा मा चंदा आ बगले में खड़ा रहे गो बिजली के खांबा उजर रहे गो उजर मारुति आ नीचे ही सुता रहे गो करिया कुती हथिया के लातर कुतिए पर पड़ गई आ का कहीं सरकार कुतिए तात छियारी के मोहर गई। लीजिए मेरे प्यारे भाइयों जो सज्जन बैठे हैं वहीं पर सो जाएं जो सज्जन सोए हैं वहीं पर समाप्त हो जाए। मैं पढ़ा लिखा नहीं हूँ 17 क्लास पास हूँ कहाँ कहाँ किस चीज का जरूरी होता है काफी पर नोट कीजिएगा। जंगल में भालू का पद में खालू का सब्जी में आलू का होना जरूरी है। चंपाकल में जाली का दरवाजा में ताली का ससुराल में साली का होना जरूरी है। मुसलमानों में बुरु का हजाम में तुरु का बाजा में हुरका का होना जरूरी है। बस में कंडक्टर पुलिस इंस्पेक्टर कृषि में ट्रैक्टर का होना जरूरी है। छुट्टी में जून के दाल में नून के कपड़ा में ऊन को होना जरूरी है। आपस में प्यार के दियार में सियार के लइकन में दतचियार के होना जरूरी है। हाथ में सोटा का थरिया में लोटा का आ बिजुआ बजाओ तो कर नाक में पोटा का होना जरूरी है। काहे को हमर मौसा लगेला हम ओकर बड़का बाबू लगी है। दुकान में नौकर गांव में पोखर आटा में चोकर नाच में जोकर का होना जरूरी है। आ बरद में अणुवन के मरद में गणवन के आ कोठो में भणवन के होना जरूरी है। तरजुई में डंडी के दिल्ली में झंडी के नाच में रंडी के होना जरूरी है। हमने के रंगे हैं तू के हो भड़ुआ बोलो का कहले हो हमने के रंगे हो रंडी तू के हो भड़ुआ भड़ुआ हई कि अड़ुआ हई देख
हमरा से जुड़ाइबे त ध के झपिला दे अब पंजा से पंजा चढ़ा दे अब बाप दादा चियाइबे त ध के आना साथ दे हमरा से जुड़ालू दूसरा के देके दूर भगावेलू रसगर देके पहनालू हे खटिया के खटियौनी खटमल तोर पेट ह कि ना त कोला ह रसड़ा बलिया के गोला ह एमे कितना ले सरजाम समा जाला कातना लोग सट जाला कातना लोग पाछा से धइ के चपक जाला ई गणवार की ओर काहे मारत रे तो कहां मारी ले है गणवार पर मार अंठवा फोड़ बेकार रे ए सुनत रू बोलो पढ़ल लिखल हौ ना ए सुनो तेरी हो जा बेटा अच्छा बोल आहा तनी हंसता आहा ये हंसे ले त बुझाला कि छाछी पे बरारी चल और तू हंसेला त हम हंसे नहीं त बुझाला कि भाठा में आग लगल बा आए खड़ी होकर भगवान का नाम लो कैसे लिया जाता है बोलो बोलो रघुपति राघो राजा राम जेल के अंदर आसाराम आसाराम रहीम बाबा के नाम लेते रहे तो दोनों मल कटवा बाबा रहले सो बोलो रघुपति राघो राजा राम रघुपति राघो राजा राम तोर बाबू के नाम रहे जगजीतन राम बोलो रघुपति राघो राजा राम रघुपति राघो राजा राम ले है चाप दुगो लंगड़ा ई बताओ पढ़ल लिखल हौ तनी मनी अंग्रेजी पढ़ल बड़े ना माय डियर लौंडिया गुजू गुजू जाने लू ना दिस इज ए लॉसर फसर जाने लू ना दिस इज ए गाउज माउ जाने लू ना टू सी द ब्यूटी बट डू नॉट टच जाने लू ना द न्यू परमिशन बनवा के नीचे राइट जुतारा कर टाइट हमारी दो चार फाइट रात के करी इनवाइट जाने लू ना ना अच्छा छोड़ो हाँ अब जा रहे हैं अच्छा ये खाली हमने के बनारस ट्रांसपोर्ट में काम करता रहनी जाए 40-40 रुपया कमानी या 30-30 रुपया खर्चा हो गई हमारा पहले 10 रुपया बचल एक पहले 10 रुपया बचल हम का कहनी की टोकरी में एगो कौकरी बेचत रहनी आई 10 रुपया का सेव किन ली ये अंग्रेजी में बेचती है हम भोजपुरी में बेचतनी कौकरी के तरह बेचतनी का करी हमर कौकरी ना बेचाई त अंग्रेजी में सेवा बेचती है त के तरह बेचती है एप्पल ये करो सेव ना बेचाई हम तेजी में लगन बेचे त के तरह बेचतनी का करी मैं हमर कौकरी बेचा तो देखा देखी हो तेजी में लगल बेचे त के तरह बेचती है एप्पल मैं करो सेव बेचा